राम राम भाइयो, हमारे इस शो में आपका स्वागत है जिसका नाम है तन्ने क्यूँ बना दूँ करोड़पति। मेरे सामने कुर्सी पे बैठे हैं डॉक्टर दीपक। राम राम दीपक जी। राम राम जी। आपका शो में स्वागत है। कुछ अपने बारे में बताइए। सर, मैं दिल्ली से आया हूँ और आपके शो के बारे में बहुत चर्चा हुई थी, इसलिए मैं के चाल, के कर रहे हो? ये सारे मांगे मूंगे और ये के कर रहे हो तुम आड़े? ताऊ, यो हमारा शो चाल रहा है, तन्ने क्यूँ बना दूँ करोड़पति। अच्छा। अरे, आपका एक बार नंबर नहीं आया, आप ये उड़ै जाके फालतू के आदमी में बैठ जाओ, भाई का नंबर आ रहा है। ताऊ की तो या सीट है, भाई शायद उड़ै बैठना। अरे भाई, शायद आड़ै बैठना। ताऊ, इब्बे तेरा तू चल रहा उस साइड, चल। ताऊ तो भाई। चल भाई, अरे ताऊ जी, क्या कर रहे हो आप? सीट लेण आ रहा है। ताऊ। ले भाई, बैठ गया। और सीट सै, आपकी सीट कोन्या है। और सीट के भाई, इसके तले तू हीटर ला रहा है। और ठंड भी हो रही है, ले भाई, और सीट भी चाहिए। बैठ ना भागवान, कुर्सी ला रहा है। अरे तो बैठा। ये मजाक कर रहे हो आप, शो चल रहा है, पब्लिक आपने देखण लाग रही है टीवी पे। ताऊ, आपका एक बार नंबर नहीं आया था। अच्छा। और आप तो हंगा करके सीट पे बैठ गए, जब नंबर आता ना, जब आपने सीट पे बैठना था। यो डोगा दिखा है तन्ने? अरे ताऊ। तू मेरा नंबर लाओगा? तू बस सुधर जा छोरे, तू कित का तू छोरे हो, के सांग जोड़ रहे हो यो भाई? यो तम मन्ने तो समझ में नहीं आ रही है, यो के कर रहे हो आड़े? क्यों ये इतनी पब्लिक जोड़ रखी तमने आड़े? क्यों फालतू बैठा रहे हो इन्हें तम? ताऊ, यो तुम्हारा कंप्यूटर है, इसका डोगा ना मारे तू। अच्छा। यो खराब हो जाएगा। और ये माणस घर तै फालतू कोन्या है। और? ये टिकट ले रहे हैं, टिकट लेके बैठे हैं। मैं तो भाई टिकट टकट लेके नहीं आया कुछ, मैं तो न्यू आ गया। चलो ताऊ, तू आ गया तो फिर भी दूर तै आया है, ताई भी थक रही है। आपका स्वागत है शो में। अच्छा भाई। बाकी म्हारे शो का नाम सै तन्ने क्यूँ बना दूँ करोड़पति। अच्छा, मन्ने बनाओगा तू करोड़पति? आप तै मैं सवाल पूछूंगा। अच्छा, अच्छा। और जब आपने उसका सही जवाब दे दिया, ठीक है। तो आपने फिर मैं करोड़पति बना दूंगा। अच्छा भाई, फिर हम तो जमा ए पागल हैं भाई, तू करोड़पति बनाओ, हम तो उधर खेत में पागल हो रहे हैं जब खेती बाड़ी में, हम तो कितना करोड़पति ना बने भाई। तू आड़े सिर्फ सवाल पूछ के करोड़पति बनावे है। ताऊ जी, आड़े तो न्यू अमीर बनाया करे हैं। अच्छा भाई। हाँ, तो आप हरियाणा से यहाँ कैसे? भाई, घणे दिन हो लिए थे या भागवान भी नुबली। ये थारी ताई। हाँ, हाँ। आगे घुमाता कोन्या, घुमाता कोन्या। हाँ। मैं नुबले महा भाई भागवान डक जा, पहला दान थोड़े के हो रहे हैं। कित घूमेगी, क्यों? अच्छा। पड़ी रहा अपना घरा। ओहो। या नुबली ना, ना मानी भाई या। फिर? फिर नुबली कुछ इसके गोड्या में दर्द रहे है। अच्छा। मखा चाल ले, दवाई भी दवा लूंगा, घुमा भी ल्याऊंगा इसने, ठीक करे ना। ताऊ जी। अच्छा। हमारे पास डॉक्टर साहब बैठे हैं। अच्छा। डॉक्टर जी बहुत अच्छी गोड्डों की दवाई देते हैं। आपके घुटनों को कति ठीक कर दूंगा और आप दोबारा से जवान दिखने लगोगी। ढेड़ के बीज, नासां में डोगा दे दूंगी। इसा जुल्म मत कर, जवान बना के मेरी बुढ़ापा पेंशन खत्म करवाओगा। आया है। ताई तो पूरा बिजली जितना करंट सा मारा भाई। ओ, देखियो डॉक्टर साहब, दस्त तो मेरे भी लाग रहे हैं। अरे लागे रहने दे, तन्ने गोसे पाथने हैं। ताऊ, ये हरियाणा के माणस भी ना, अच्छा। कसूते हैं। एक बार तो मरे हुए माणस के भी हाथ लाके न्यू पूछेंगे, भाई तू मर गया, स्वाद ले रहा है? लाग गया मेरे बेटे, तू भी हरियाणा वाला ना कती अच्छी तरह जाने है। अच्छा ताऊ, चलो शो स्टार्ट करते हैं। स्टार्ट करने के भाई, तू यार ट्रैक्टर ले रहा है। ताऊ, मेरा मतलब सै शो ने चालू करते हैं। चालू करना, पहला बंद पड़ रहा था तेरा शो। अरे ताऊ जी, मेरा मतलब सै कि शो को आगे बढ़ाते हैं। आगे बढ़ बढ़ के तो या ताई आड़े तो याली तरी। अच्छा ताऊ, मैं आपसे प्रश्न पूछता हूँ ताकि आप जवाब दे सको। पूछता भाई, डर क्यों रहा है? तो ताऊ, जो मेरा पहला सवाल है, वो यो है कि अकबर का जन्म कद होया था? उसके एवज में मैं आपको चार ऑप्शन दूँ हूँ। ऑप्शन पहला है दिन लिकड़न तै पहला, ऑप्शन दो दोपहरी में, ऑप्शन सी धारा के टाइम पे, और ऑप्शन डी है पुराने जमाने में। आपका क्या जवाब सै? भाई छोरे। हाँ ताऊ। हमने और भी बहुत काम हुए हैं। ये लोग आगे जापे ना काढ़ा करते हम। अरे भगवान, आड़े तो शर्मा ले थोड़ा, हाँ। और कितना शर्माऊं, शर्माते शर्माते 3 बाज लिए। और शर्माऊं तो कती जमा ए जी लिकड़ जाए। ताई ने तो कती जी खराब कर दिया। अरे मांगे, वो स्प्रे ल्या ना उठा के। लो जी। अरे यू के ल्याया? स्प्रे। यो तो पी के मरण आला है, वो छिड़कण वाला लेके आ। अच्छा। लो जी। अब थोड़ा ठीक लग्या है। ले जा। क्या ताई, क्या मूली के परांठे खा के आए थे? ताऊ, आपकी इस बात पे है ना, मेरे एक शायरी याद आ गई। सुना दे छोरे। जो कि हरियाणे की है। अच्छा। सुना दूं? सुना दे। ला दा सुन ताऊ। सुना। मैं उसते घणा प्यार करया करता, पर वा मेरा दिल सा तोड़गी। इब इसा लागे से जणू जेठ के महीने में भैंस धार देना छोड़गी। साला पाड़ दिया भाई तन्ने तो कती। थारी शायरी सुनकर तो मेरा भी कुछ सुनाने का जी कर गया। ओहो ताई जी, बड़ी अच्छी बात से। अर्ज है, आदाब अर्ज है, सुनाओ क्या सुनाते हो आप? जी कर रहा से तेरे जुल्फां में बड़ जाऊं, पर के करूं, तेल घणा से, कदे रपट के पड़ जाऊं। अरे वाह। भाइयों, थारी ये शायरी सुनकर मेरा भी जी कर गया कुछ सुनाने। ओहो ताऊ जी, क्या बात है, सुनाओ, आप भी कुछ सुनाओ। सुन लो भाई। सुनाओ, सुनाओ। मन्ने भी कुछ लिख रखा है भाई जमींदारां के ऊपर है। सुनाओ ताऊ जी, के लिख रहा है? सुन ले भाई। सुनाओ, सुनाओ ताऊ। खुद टोटे में रह गया, यो महान बना दिया देश तने। कुकर भूलू श्यान तेरा, यो देश कहे किसान तने। खाद बीज की लाइन या लंबी, ओटा कदे स्यान नहीं तने। कदे खेत में, कदे फौज में, दे दिया बलिदान तने। कुकर भूलू श्यान तेरा, यो देश कहे किसान तने। बारिश की तने बाट है देखी, ना देखी टूटी छात तने। अनपढ़ होके भी हमेशा कही ज्ञान की बात तने। कुकर भूलू श्यान तेरा, यो देश कहे किसान तने। बालक बच्चे भूखे रह गए, यो पाल दिया देश महान तने। अपनी मेहनत का दाम ना पाया, दूसरों को दे दिया दान तने। कुकर भूलू श्यान तेरा, यो देश कहे किसान तने। कंपनी ल्या दी खेतां में, सड़कां पे ल्या दिया किसान तने। इब क्यूकर बना रह जागा महान, बस इतना बता दे देश मने। कुकर भूलू श्यान तेरा, यो देश कहे किसान तने। वाह ताऊ, बहुत बढ़िया भाई, कविता थी आपकी। जब किसानां ने खेती करना छोड़ दिया ना, हाँ ताऊ। तो तपस्वी होगा तप, हाँ। उद्योगपति होगा कारखाने, अच्छा। और नेता होगा भाषण, हैं। और देश का विकास है। अच्छा जी। सब धरा का धरा रह जाओगा भाई। ना, बात तो ताऊ ठीक कही कती एक नंबर की। भाइयों, ये वीडियो तुमने पसंद आई हो तो इस वीडियो ने लाइक, कमेंट एंड शेयर जरूर करियो भाई। जरूर करें भाई, सब्सक्राइब करना ना भूलें। Thank you.